मुंहिंजो फ़ैसिलो तुंहिंजी अदालत में, शायदि हू मूंखां ॾाढो हुजे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। घर जो को वॾो असांखे कंहिं शइ वठण लाइ मोकिले त तव्हां वञी मार्केट मां हीअ शइ वठी अचो, हीअ शइ वठी अचो, ज़रूरत वारियूं चंद शयूं वठी अचो, ऐं असां उहे छॾे करे वरी ॿियो सामान वठी ईंदासीं त ज़ाहिरी ॻाल्हि आहे त घर वारा, घर जो मुखु जेको आहे त उहो नाराज़ थींदो, चवंदो त जंहिं मक़सद लाइ तोखे मोकिलियो त उहो मक़सदु थियो ई कोन। अॼुकल्ह जेके सुपर स्टोर, वॾा वॾा जेके सुपर मार्केट आहिनि, उन में हर शइ साम्हूं पियल हूंदो आहे। असां उन में रेड़ो वठूं था, उहो सभु कुझु जेको असांखे सम्झ में अचे थो, ज़रूरत वारी शइ, कुझु न ज़रूरत वारी शइ बि वठंदा आहियूं, छो जो साम्हूं पियल आहे, रुॻो खणी रेड़ी में विझणो आहे। त हाणे जेका शइ वणे थी त उहा खणी ट्राली में विझूं था। हीअ शइ बि खपे, सर्फ बि खपे, साबुण बि खपे, शैम्पू बि खपे, कुझु खाइण जी शइ बि खपे, कपिड़ा बि खपनि, ताम बि खपनि। मिसाल अजीब अजीब शयूं असां उतां ख़रीद कंदा आहियूं, ज़रूरत खां वधीक बि। हाणे सिर्फ़ु सवलाई आहे न, छो जो माना उन फ्रेम तो लाहे ट्राली में विझणो आहे। असां आसानी सां इहा शइ सभु ख़रीद करे ट्राली में विझंदा विया आहियूं। हाणे जॾहिं असां कैशियर वारे काउंटर ते पहुचंदा आहियूं त असांखां पघर शुरू थींदा आहिनि, जॾहिं बिल ॿुधंदा आहियूं, छो जो उते असांखे हिसाबु किताबु ॾियणो हूंदो आहे। त सॼी ख़बर उते थी पए त हाणे छा कयूं। हाणे माना शर्म खां वापसि बि नथा वञी सघूं, हाणे उहो सामान कढाए बि नथा सघूं, त ज़रूरत हुई त ट्राली में विधीसीं न। हाणे कीअं माण्हू उहो ट्राली काहे वरी इन साॻी जॻह ते रखे, या चवे त हीअ मूंखे नथो खपे, मुनासिबु ई न लॻंदो आहे वॾनि वॾनि सुपर स्टोरनि में। हाणे सेम अलाह पाक जॾहिं इंसान खे पैदा कयो आहे जंहिं मक़सद लाइ, उन मक़सद खे छॾे करे असां सभु पंजनि मक़सदनि में लॻी विया आहियूं। जेका ज़रूरत आहे त उन ज़रूरतनि खे छॾे करे असां अहिड़ो रस्तो वठी छॾियो आहे जेको मालिक करीम असांखे ॾिसे थो त ईंदो त साॻियो ई मूं वटि, उनजो आख़िरी काउंटर बि मूं वटि थींदो। दोस्तो, जॾहिं हर नबी इहो पैगाम खणी आयो त अलाह जे मख़लूक जी ख़िदमत कयो, उनजी दिलि आज़ारी न कयो। त अलाह खे अगरि राज़ी रखिणो आहे त अलाह जे मख़लूक खे राज़ी रखो। असां छा था कयूं? चोरियूं, फुरूं, धाड़ा, नफ़रत, गिलाऊं, गीबत, झगड़ा, शैतानगिरियूं, परायो हक़ गज़ब करणु, पराए प्लाट ते कब्ज़ो करणु, कंहिं माइट सां सिधे मुंहं सां न ॻाल्हाइणु, माण्हू लाइ सिकी मुंहुं आहे। अहिड़ो दौरु अची वियो आहे जो यकीन कयो त इंसान जी कचहरी लाइ सिकी मुंहुं आहे। किथे बि पंज दोस्त, पंज माइट या के सुञाण वारा वेहनि था, उहा कचहरी थी थिए त ॼण सुकून थो मिले। चवनि था त ज़बरदस्त, अॼु असां ॼण हक़ीक़ी कचहरी बि कई आहे, अॼु कचहरीअ जो लुत्फ़ बि वरितो आहे, अॼु मुहबतनि जो मज़ो बि वरितो आहे। असां सभु पंहिंजे मनमानी करे जेको कुझु दुनिया में आया आहियूं त सभु कुझु मनमानी करे जॾहिं मेन हिसाब किताब ॾियण वारे काउंटर ते वेंदासीं, यकीनन असांखां उते बि पघर निकिरंदा। शर्मसारी खां हाणे छा थिए, हाणे मौक़ो मिले त मां वरी साॻियो सभिनी सां चङाई कयां, सभिनी सां जहिड़ा ख़तमु कयां, सभिनी खां माफ़ियूं वठां, सभिनी खां नफ़रतूं ख़तमु कयां, मौक़ो ई न मिलंदो। हाणे उते ईअं थींदो जो उनजी ज़िंदगी वरी वापसि थींदी कोन, ऐं पाण छा चाहींदो त काश मूंखे चंद सेकंडनि जे लाइ बि ज़िंदगी मिले न, मां अलाह जे दर ते उहा इबादत कयां जेको काइनात में कंहिं न कयो वञे। चंद सेकंडनि जी ज़िंदगी उनखे मिलंदी कोन, वापसी थींदो कोन। असां अहिड़ो ग़लति कमु करे पंहिंजे रब जे अॻियां हिसाब किताब ॾियण वक़्तु शर्म खां अखियूं हेठि हुजनि, गुनाहनि जे करे असांखां पघर शुरू थी वञनि, हीअ सभु बुक दफ़्तर तव्हांजो सॼो भरियो पियो आहे। छा कंदो माण्हू? आहे को उन खां पोइ वरी को रस्तो सुझे थो? कुझु बि न। पर सभिनी खे इहा शइ ख़बर आहे, पोइ बि इंसानु कॾहिं कंहिं शइ खां घटि नथो थिए। ख़बर न आहे त उनखे अलाए कहिड़ी ताक़त आहे, अलाए कहिड़े शइ जी सपोर्ट आहे, अलाए कहिड़े क़िस्म जी अना आहे जेको इंसानु पंहिंजे ज़ाती सिर जे लाइ बि का भलाई नथो करे, जेका भलाई उनखे अॻिते हली कमु अचे। हिते त सभु ॾाढा आहिनि, जंहिंखे जीअं वणे थो उअं करे थो। मां ज़िंदगी में ॿ शयूं सिखियूं आहिनि। मुंहिंजी सॼी ज़िंदगी गुज़री वई माशाअल्लाह, जीअं बि गुज़री शुक्र अल्हम्दुलिल्लाह, अलाह जा लख एहसान आहिनि। पर हिन ज़िंदगीअ मूंखे ॿ सबक़ सेखारिया, अहिड़ा सबक़ सेखारिया जेको मूंखे ज़िंदगी जे जीअण जो मक़सदु जेको आहे त उहो रस्तो हथ अची वियो। हिकु सब्र, ॿियो ख़ामोशी। मूं जॾहिं खां ख़ामोशी अख़्तियार कई,
मुंहिंजे दिमाग़ कमु करणु शुरू कयो, मुंहिंजे दिलि में जेके विसविसा हुआ उहे ख़तमु थिया। जॾहिं खां मूं सब्रु शुरू कयो, यकीन कयो त मूंखे कंहिंजी ॻाल्हि जो बुरो नाहे लॻंदो। छो बुरो इन जे करे नाहे लॻंदो जो मां उहे सभु फ़ैसिला पंहिंजे रब ते छॾे ॾींदो आहियां, कंहिंजा बि हुजनि। मां हमेशह ख़ामोशी अख़्तियार करे, दिलि में सब्रु करे ऐं परेशान खणी थींदो बि आहियां, पर पंहिंजे रब खे चवंदो आहियां त मुंहिंजो फ़ैसिलो तो वटि आहे, मुंहिंजो फ़ैसिलो तुंहिंजी अदालत में आहे। शायदि हू मूंखां ॾाढो हुजे। मां हिकिड़े अहिड़े अॻुवाण खे दांह थो ॾियां जेको सॼी काइनात जे अॻुवाणनि जो अॻुवाण आहे। उनखां बहितर त को आहे कोन। हमेशह मुंहिंजे हक़ में फ़ैसिला थिया आहिनि ऐं मुंहिंजा ज़बरदस्त फ़ैसिला थिया आहिनि। मां हमेशह उन फ़ैसिलनि ते मुतमइन बि रहियो आहियां। चंद घड़ियुनि जी जेका मूंखे तकलीफ़ मिलंदी आहे, उन तकलीफ़ुनि में अखियुनि में ॾुखनि जा लुड़क बि ईंदा आहिनि, दिलि बि ग़मगीन थींदी आहे। पर वरी जॾहिं मां फ़ैसिलो पंहिंजे रब ते छॾींदो आहियां ऐं मां उन फ़ैसिलनि जो लुत्फ़ वठंदो रहियो आहियां। ख़ामोशी अख़्तियार करण सां मुंहिंजी दिलि मुतमइन ऐं मुंहिंजे दिमाग़ में अकुल जो अंबार थी वियो आहे। यकीन कयो, मां तव्हां सां पंहिंजे दिलि जी ॻाल्हि थो शेयर कयां। मां मौज़ू थोरो चेंज करे वियो आहियां, साॻी मौज़ू ॾे था अचूं त तव्हां जॾहिं बि मार्केट वेंदा आहियो, तव्हांजे खीसे में 1500 आहिनि, तव्हां अगरि उन मां 1000 जो सौदो वठणु चाहींदव त तव्हां 1000 जो ई वठो। छो जो 500 तव्हांखे वरी कम बि ईंदा। कैशियर काउंटर ते हिसाब किताब ॾियण महिल तव्हांखे का तकलीफ़ न थींदी। तव्हांजे हिसाब सां 1000 जो वरितो हूंदो, उते अगरि 1100 जो, 1150, 1200 जो बि अगरि बिल निकिरंदो त तव्हांखे परेशानी न थींदी। इन जे करे तव्हां दुनिया में अलाह पाक तव्हांखे मोकिलियो आहे जंहिं मक़सद लाइ, त उन मक़सदनि खे वठो। छो जो बिना मक़सद जे इंसान बि कंहिं कम जो कोन्हे। मां निकिरी थो वञा, मोटरसाइकिल कढी शहर ॾे निकिरी वियो आहियां, मुंहिंजो को मक़सदु ई कोन्हे। मां निकिरी वियो आहियां, न काथे मूंखे वेहण जी ज़रूरत आहे, न मूंखे काथे घुमण जी ज़रूरत आहे, न मूंखे कंहिं में कमु आहे त मां वियो छो आहियां। दिलि में हिकिड़ो इरादो हूंदो आहे त मां अॼु फ़लाणे हंधि घुमण थो वञा त मां घुमंदुसि। अगरि मुंहिंजे दिलि में इरादो हूंदो त मां वञा थो कंहिं होटल ते मानी खाईंदुसि, मां वञी मानी खाईंदुसि। पर मुंहिंजे दिलि में को इरादो ई न हूंदो, को मक़सदु ई न हूंदो, मां ईअं गाॾी कढी निकिरी थो वञा त मां ॿाहिरि निकिरी रोड ॾे ॾिसी चवंदुमि त वञा काॾे थो। मां पंहिंजे पाण खां ई सवालु कंदुसि त वञा काॾे थो। असां ज़िंदगीअ में हिकिड़ो मक़सदु ठाहे छॾियो त मूंखे हिन मक़सद ते अलाह पाक पैदा कयो आहे, मूंखे हीउ मक़सदु करिणो आहे, मूंखे हिन हर हाल में मूंखे हीउ मंज़िल तइ करिणो आहे। त तव्हां मक़सद ॾे ॾिसी, मक़सदु ज़हन में रखी तव्हां अगरि निकिरंदव, अगरि तव्हां कमु कंदव त यकीन कयो त तव्हां वधीक शॉपिंग वारे सिस्टम सां फासंदव कोन ऐं अलाह पाक वटि जॾहिं पेश थींदव त तव्हांजो जॾहिं हिसाब किताब जो टाइम ईंदो त तव्हां परेशान न थींदव। अगरि मुंहिंजो पैगाम पसंदि अचे, पंहिंजे दोस्तनि सां ज़रूरु शेयर कजो। त मुंहिंजो फेसबुक पेज शहज़ाद उमरानी ऑफिशियल खे फॉलो कंदा। मूंखे कंहिं नए मौज़ू ते ॾींदा इजाज़त। पंहिंजो ख़्यालु रखिजो। अल्लाह निगहबान।